सोडावे सकळ जन। साधु संत के नाके आपणेन जतरा कळच ओतरा सोडेर कोशिश करा। माहिती छे तो आपण वत बंधन छ। वा, वा। एवढी संत के नाके। हा। कोनी कर? हा। संताची बुद्धी जगाचे कल्याण। आम्हाला महाराज सुंदर असे प्रकारे को। वा, वा। भाटाम देव छेनी। हा। बोकड्याम देव छेनी। शाबास। कोनी कर? हा। गणपती छेई। हा। असे विषय पर लेगो। हा। महाराजेन मालम विय। वा, वा, वा। आपणेन ओत्तानो तो के कोनचा। हा, हा। पण जे आपणेन मालम छ नामदेव। हा, वा। ओतरा केर कोशिश करा। शाबास। एवढी ओच के नाके आबाल। हा। गण नमिला रंग रूप नाही त्याला, पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हते गण। हा, हा। महादेवाचे लग्न लाविले त्याही गणाना। પછી याडी बापेर फुटपाट वाया हो काई बा। वा, वा, वा। कोनी कर? हा। तेन होत तो। हा। गणपती महादेव वाया लगाया करन काचा। हा वा। पण महादेव तो वरच। हा। महादेव तो वरच। हा वा। पाच तत्व बी वरच। हा। आपण काई बोलरेचा येर विचार करन भान करा। वा, वा, वा। आंग जर देखेर विय, हा। वो तो याडी छेनी, बाप छेनी। शाबास। रंग छेनी, रूप छेनी। हा वा। पाणी छेनी, पवन छेनी। वा, वा, वा। आकाश छेनी, धरती छेनी। हा। ओर परेरो गणपती छ भिया। वा, वा। आणि एवढी तो केरेचा गण नमिला। हा। रंग रूप नाही त्याला। वा, वा। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हते गण। महादेवाचे लग्न लाविले त्याही गणाना। तमारच मुंडे माईती वात सामळो तू भिया, मार मनेती काई कोनी बोल। आहा। कोनी कर? हा वा। करतानी? हा। जेथे आपणासी जावे, हा। तो इतरासी सांगावे। साधे करून सोडवावे सकळ जन। कोनी कर? हा। करण भिया। हा। जग भारी डर लागेल लगो नामदेव। हा। जगेती डर लागेल लगो। हा, भजन खूब बोलणो। हा, येरो विचार करणो। येर विचार करणो लागत छे। अन जनात बोलणो लागत छे। नहीं तो। हा, भारी डरेर वात छे। एक शब्द से घाव मिटता है। हा, एक शब्द से अमृत बरसता है, एक शब्द से घाव। कोनी कर? वा, वा। एक शब्देती अमृत बरसत। अन एक शब्देती घावच भिया। पण शब्द काई छ? हा, कू वापरेर छ। हा। ई मनक्यान कळेन चाव। आणि शब्देती तो मनक्यार आकृती बणी छ। शाबास। शब्देती। हा, मनक्यार आकृती बणी छ। शब्देती मनक्या तयार होत। शाबास। आवडी ताकद। हा, वो शब्देम छ। आणि शब्द कत मळच। वा, वा, वा। कारण आपण भजनेची सुरुवात करा। हा। कोनी कर? हा। छेनी याडी रे। छेनी याडी रो, छेनी बापे रो, बाबा बेटी आयो छी रे बाबो, बाबा बेटी आयो छी रे बाबो। छेनी आकाश, छेनी धरती, छेनी आकाश, हा। छेनी पवन पाणी। वा, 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 वा। वत पाणी छेनी, हा, हा। आकाश छेनी, शाबास। चांद छेनी। हा, सूर्या छेनी। छेनी रे भिया। हा, धरती आकाश। हा। हा। ये छेनी। हा, वा। पछ वत काई रर। वा, वा, वा। कोनी कर? हा। तू ठिकाणो देखेर छे। शाबास। वत कतरा येवनी पडी छे। हा। भाटाम देव का छेनी? हा, वा। ई पटान देर छे आपणेन। शाबास। छेनी याडी। मान दिने आला, कोठूनिया ठाया। हा। पाहिला नाही आपला मूळ पाया, मौनी धन सुद्धा जावाया, लागला शोकामध्ये वागाया। द्रव ठेवले साचुनी, हा। काय किरकिरात्म ज्ञान वाचुनी। गुणवंत भाई म्हणे पुन्हा जन्म घेणे लागो। कोनी क? हा। जन्मेरो पत्तो जर काढेर विय भिया, हा। ठळक अक्षरे माईती काढेर छ आपणेन। वा, वा, वा। कोनी क? हा। वत माया छेनी, हा। ब्रह्म विष्णु महेश छेनी, शाबास। पवन पाणी छेनी, हा। वत कुणसो अक्षर उमटो तो रे? वा, वा, वा। ई देखेर छ। हा। छेनी। पछ, हा। भाटाम देव छेनी। हा। भाटाम देव छेनी। पण पाणीम देव छ काई? पाणीम छेनी। पाणीम बी छेनी। पण ई जीव तो। हा, हा। पाणी कधी तयार व्हयच? वा, वा। सब जीव पानी का। सब बीज पानी का। हा, पण पानी बीज काय का? पानी बीज काय का? अरे, सब जीव पाणी कधी तयार होच? हा। पण पाणीम तो येवनी वियनी। वा, वा। कोनी क? हा। पाणी माई किडा छ। हा, वा। पाणी माई। हा, किडा छ। ओ किडाम कतरी येवनी छ र? वा, वा, वा। 11 लक्ष जीव येवनी। किडाम छ। किडाम छ र। शाबास। 11 लक्ष जीव येवनी। हा। केम छ? कर्म कांडेम छ। शाबास। 20 वेगे। हा। 30 लक्ष जीव येवनी झाडेम फरोच। 40 वेगे। 30 लक्ष जीव येवनी पशुम फरो। 70 वेगे। शाबास। 10 लक्ष जीव येवनी भाटाम फरो। 80 वेगे। आणि 4 लक्ष जीव येवनी फक्त मनक्या सारू उर्गीच रे। ए मनक्या माई आईच भिया। वा, वा, वा। हा, 10 लक्ष जीव येवनी केम छ र? हा। भाटाम छ भाटाम। वा, वा, वा। आज भाटा। हा। नामदेव बाबा। हा, वा। नामदेव महाराज निवद कराय कराय कच। नामदेव महाराज। आपण कोनी करे? हा, हा। संत प्रकारे संत। शाबास। उतराज नव्हे। हा। नामदेवेर मंदिर। हा। भगवानेर कीर्तनेम फरगो कच, आवडी ताकद। हा, नामेम छ। नामेम छ। शाबास। कारण अनिल महाराज के हमारो। हा। हा, नाम कीर्तन सर्वन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। आवडी नामेम ताकद छ। वा, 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 वा। पण वो ढूंढू लागिया रे भिया। हा। जत्ताळो ढूंढेस नी। वत्ताळो वरो पत्तो लागेवाळो छेनी। येर पत्तो लागेवाळो छेनी। वा, वा, वा। ढूंढत ढूंढत छ। हा, वा। कोनी का ज्ञान। हा। खोदत खोदत छ पाणी। शाबास। छेनी याडी। वोत भाई छे, याडी छे, बाप छेनी। हा। हा, वोतेती पामणो आयची र तू। वा, वा, वा। वोतेती पामणो आयची। पण मालम करल। वा, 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 वा। मालम करे गरज। हा, वा। एवढी संत के नाके। हा। सोम माझे नाव, ब्रह्मपुरी झालो। जगी विस्तारिलो माझे मीच। निर्गुणेने निराकारी राहणे। सदा राहणे निरंजनी। आईचा व्यापार पासी आलो। हा, जगी विस्तारिलो माझे मीच। प्रत्येके नाम छ। हा। पण नाम आते येती कोनी मोडारे आपण। वा, वा, वा। नामदेवेती कोण मोडारे? हा, हा, सुनीलेती कोनी मोडारे, राजूती कोनी मोडारे आपण। कोनी क? हा। पंचीबाई सोनीबाईती कोनी मोडारे भिया। हा, नाजीबाई कलीबाईती कोनी मोडारे आपण। आज जर देखीस तो खरो सत्य छ। वा, वा, वा। ओर नाम छ सोहम। वा, वा। जात छ पंचभूत। हा। तालुका छ जहीराबाद। हा। जिल्हा छ लक्षपुरी। एक लक्षरूपी रेल्वे गाडीने येणे, गुरुमंत्राचा तिकीट काढणे आणि सर्वांना अमरपूर जाणे। हा, ही सत्य प्रमाण छ र भिया। वा, वा। येन जर आपण खोडते भिया। हा। तो पत्तो शून्यच शून्य। वा, वा, वा। काईच? शून्य। पण जेन वात कळच, हा, वा। वनच खर वात छ। कळच। नाही तो एक गोरमाटीन काई गो, हा। सुई ले डर लाग। हा। सुई ताव आवगो तो। हा, लिंबेर पालो बदड बदड वाटला ना, रस करन पीला, पण डॉक्टरे कन न जावा। हा, काई अंगुठान लागो तो। हा, बदड बदड भलामा वाटला न जखमेप लगाला। पण डॉक्टरे कन जायची डर लागा। पण एक जण ऊपर आस पाळी आई। हा, वो नातेती उस्मानाबाद जायर काम पडो। कशेन रे? साटा काटेन। साटा काटेन पहिलो दन। हा, पहिलो दन जायरो। हातेम कोयता लेलदो। हा। अन साटा काटू जातू जातू। हा, पगेन खरपा लागो। आंगेती मुसलमान चलियारो। आन मुसलमान केरो, काका, कितना खून बहा रा भले आदमी, कलागो, धनुर्वात हो जाएंगे कलागो, दवाखाना कर ले। दवाखाना कर ले। हा, एन तो दवाखानेती डर लाग। येन लाग डर। हा, जना ई मनेर मनेर माय विचार कररो। अरे भगवान। भगवान, एन कू तो कू कू कलागो आब। अरे मार घरेर गोरमाटी तो, म भलामा करन मंगाले तो। मंगाले तो। पण अब आगेती मुसलमान छ। हा, म जर मराठीम रेतो तो बीबा के देतो कलागो। पण अभी मुसलमान हुड्यांगेती छ, एन कुतरी काई कलागो। अब येन काई भलामार नाम मुसलमाने मारो कोनी। मारो कोनी, गोरमाटीम भलामा कच कलागो। पण तर्क मारो। मारो। काई मारो रे? हा, गोरमाटीम भलामा कच कलागो, मराठीम बीबा कच। मराठी माई? बीबा कच। हा। अन मुसलमाने बीबी केते दिवे कला। अंदाजी प्रश्न मारो। काई रे? चाचा, तेरे को मेरी इतनी कदर आ री कलागो, तुम्हारे यहाँ दो चार बीबी होंगी तो लाके दे दे कला। जना मुसलमान केन लगो, बेटा। हाँ, तेरी कदर कर रहा कलागो, तू मेरी दो चार बीबी मंग रहा कलागो। का? हा, शब्द न कळे तो। संताचे कोडे। एका विलांटीच्या आडे। संत प्रमाण लके। हा। पण विलांटीर लार लके तर। वा, वा, वा। ए मनक्या। हा। ओन ढुंटानी काढ। वा, वा। हे देहेर उद्धार वच। शाबास। नाशिवंत देह जाणार सकळा, उक्षकात खाळो सावधान। एक दन ये पर काळच, प्रत्येक तम बेसेवाळे पर काळच कना झपट मारली। हा, पत्तो लागेनी। पत्तो लागेनी। वा, वा। अब काई तम आता आये तो काळ काई घर मेले कोनी छो। कोनी, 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 कोनी। बस काळ काई एखादी मांडवाप छेनी। हा, एखादी झाडे छेनी। एखादी पत्रे छेनी। हा, एखादी शिलापे बेटो कोनी। प्रत्येके पुटेलार काळ छ। हा, हा। आणि संत के, काळाची उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडवेना माय बाप। त्यांना चित्र रेषा धरले जाय। हा, वा। वर पतो छे रे भिया। शाबास। कारण अनुभवीन। हा, सर्व होयसीन। जेर जेर अनुभवेती। हा, पण देश जो पण अनुभवेती वात बतायर कोशिश करा। कोनी कर? हा। जितना चाहिए। हा, उतना ही बतलावे। उतना ही बतलावे। शाबास। गंगा पूर आवते नामदेव। हा। ऊ उतरे जको आपणे मालम करेनी। करेनी, करेनी, आस्ते, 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 आस्ते गंगा ठाल वे जाव। आणि चढतुई नी। आपणे कळेनी रे कना गंगा काठ छोडन चली जाव जको। हे सारू संत के। हा, हा। हा, संताचे कोडे। एका विलांटीच्या आडे। कोणी का प्रमाण दच। हा, वा। दच ते। जत संतेरो आधार। आवे तो जीवेरो उधार। मार प्रमाण कुछ मत तमने ना। हा। हमारो बापू को आबाल बकरा काटेती देव पाव जाव काई करन। हा। पण मार देखता जेन अन्न ब्रह्मचारी कच, हा। जेन रेत पचा मेलो छ, जेन विश्व पचा मेलो छ। वा, वा। मार देखता वात कुटुंब आंध्रा माई। हा। रामराव बापू हपापू टांडान गो। हा। अन वो बकरार भोग लगाय छ र। शाबास। वो संतेन मालम छ। हा। आपणेन काई मालम छेनी। छेनी, छेनी। हमारो चापा भाऊ, माजी सरपंच साहेब आणि हमारे कनेती प्रेम देवाळो हमारो नातेवाईक, येंदु सामुती 101 रुपया भेटी दच, धन्यवाद। संत शिवाय आपणेन हा, पर्याय छे। म एक वात करू छु प्रत्येक बेसेवाळेन। हा। तमार कन चांदी ये, पिसा ये, लता ये, माडी ये, हवेली ये, बेटा ये, बोडी ये, सेव ये, पण तमने सुख मळ कोनी। वाह। ध्यानेम रखाडो एक एक वात अनिल महाराजे। हा। तमने सुख मळेर जागा फक्त एकच छ। वा, वा। आणि ऊ जागा छ। हा। सुख मिळे संतांच्या पायी. सुख मिळे संतांच्या पायी. संतेर पगे कने सुख मळछ। हा, आपणे घरे सुख छे रे भिया। तो पिसाती सुख छे, चांदी सोनेती सुख छे, बेटी बेटाती सुख छे भिया। नात्या पोतेती सुख छे। सुख जर मळेर भिया। हा, तो संतेर पगे कन छ। हा। संताला पुछावे मार्ग जाऊनी. शाबास. चार मार्ग तर काय महाराज, चार मार्ग. हा. कपी, पिपली, मीन आणि वैद्य. शाबास. चार मार्गेम संत छ. हा. चार मार्गेम बी संत छ. पण हमेन मालम कना हो? हा. गीता भागवत करतील श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. हम दत्ता पुस्तक वाचानी. हा, हा. पण गत काही बी आंधळ्या पुढे वाचली गीता. रातचा गोंधळ बराच होता. बरी. हा. ये माहित डुबरो छ. हा. संत काही काही माने काळो. हा. कोनी ख? हा. पूर्वेती. एक वात के सकूची भिया, दशक महाराज। ओ बापू महाराज, दशक सांभळू। अन पच तमारो नंबर छ। आवी बोर्ड छपाई कशे सारू छ? कशे सारू? आणि हा। मग परमेदन पिक्चर देखेन गो। हा। तार भोजाईन लेगो। पिक्चर देखेन। पिक्चर देखेन। वोर भोजाईन लेगो। म्हणजे मार घरेवाळी। हाव नी, वोर भोजाई? हा। हा, तम दोई जणा महाराज अन महाराजणी दोई गे। दोई पिक्चर देखेन चलगे। हा। आणि वो पिक्चरेम एक गीत लागो। हा। मार घरे बाई खूपच पटो गीत। हा। कोणसो रे भाऊ? हा। गीत। गीत। हा, गीत। हा, म्हणजे कोणसो गीत छ बा? असो गीत रहू। हा, हा, हा। हम भक्कम पिक्चर देखे हाते, पण ई गीत लागोच कोनी हमने। तम देखे कोनी पिक्चर? ई असो गीत तमने लागो के नवीन निकळो छ, काय कीधो छ? पण असो पिक्चरे माई गीत निकळो याडियो। हा। वो गीत जर सांभळ लिदे नी मार घरे बाई दुरुस्तच वेगी। वेगी? हो। चार्जिंगच वेगी काई? चार्जिंग। वा, वा, वा। आणि वो माई गीत निकळो। हा। क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाला था उसको तूने क्या रे? जिसे पाला था हा। आणि ई देख रे जा। हा। ई मार तांडरी। हा। ई मार भेन। भेन। ई मार मासी। ई मार काका। हा। येन देखन भूल रे छ। हा। ई तो झंझोड़ी छ रे। हा, से लोई पियेवाळ छ राजू ये। हा, वो न देख। हा वा। सबका मालिक एक। एक। आणि ऊ कुण छ रे? हा। हा, हम केरे छा बाईनच मालक छ। हा। हाय कुपी, तमणेनच मालक छ, मनक्यान मालक छ काई? हा महाराज। शनी महाराज। हा, मनक्यानी मालक। एक these मुंडी हला रे बा, एक these केनच छ काई को मालक? म्हणजे? एक these केनच हला रे मुंडी हो। एवढी हला दिने। तमणेनी छ मालक? हा? तोन छे काई? आपणे छे बा, तोन छ काय रे? राजू, तू कर लिदो? बापू तू मावरेवाळा? वा, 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 वा। हा। हुशार छ बा। तम बी। हम करानी हात्या मालक। हम काई घरेम घोळ घालन बेसानी। म्हणजे का? मालक करे घरेम घोळ धसच। म्हणजे केती? डबा नाळी नाळी होत। आणि मालक करणो काई सोपा छ राजू? मालक करो। हा। जेताणू मालक बणे नी। हा, ओताणू ये जीवेर बी उद्धार वेईनी। एवढी तो संत के, धरिला पंढरीचा दोर, गळ्याला बांधूनिया दोर। एकाच विदाऊट फरीची। हा। एक डाव गळेन बांध। बांधला पचास सिंगेर हाटेन वाणी। पच्च कळच। नाही तो विदाऊट ढोर गदा घाटेम कुंडच बेना। कुंडच, कुंडच। हा, वर पावती लेवणा गत पावती। हा। जताणू तम पावती लोनी। हा। वताणू। रोडेर आपणे टॅक्स मळेनी रे। करण? हा, हा। आचो काम करन चल जो। बस। कसे सारू आयची? अरे काई करेवाळो छी? अरे विदाऊट फरे सारू आयची काई? जबे देनी दिलो। तम एखादी गाडी बेटो तो प्रायव्हेट मा। हावा। प्रायव्हेट गाडी बेटो तो नी। हावा। एखाद जिबेम बेसो तो भिया। हावा। आणि आंगेती आरटीओ ना आये तर। हा। गाडी बेसरमेम। वा, विदाऊट गाडी। तमने बेसरमेम जायच काई? हा, हा। का लाल बोर्ड लगाय? वा, बोर्डेर गाडी। लाल बोर्ड लगाय ते तो अनिल महाराजेर घर आव। आव, आव, बोर्डेर घाटोच छे। नाम लक लकन बोर्ड पडेच। हा, अनसिंगा ते अकोला। वा, वा। अकोला ते पुसद। शाबास। पुसद ते शेगाव। शेगाव। बोर्ड लगी जा अनिल महाराजे घर। गाडी। पण तमने लाल बोर्ड करेच। हा? बेसरमेम जायचं ढूंढन काढो। वा, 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 वा। आणि एक दन बेसरमेम चल गे। चल गे। पावगे पछ। से मणक्यान हुबो तो बणा मेलो तनी भिया। बरोबर। आपणच केरे छा, से मणक्यान हुबो। हुबो बणा मेलो भगवान। हा। सेन हात जोडेन दिनो छ। हा। भगवानेर नाम ले दिनो। दिनो छ। आडे कधी छेनी। मस्तंग भजन चालू छेनी। हा। मस्तंग भजन चालू र कोनी भिया महाराज? मस्त। पछ वो आडो चालगो कोनी? चालगो आडो। पछ हुबो वेन आडे चाल रे चानिया। पछ आपणे भगवान बड़ा। एक दन कना धोको दे जाय पतो छेनी। ए फुफा। हा। ए मामा। हा। बरोबर छेनी? बरोबर छे, बरोबर। सोयाबीन काढन निकाल ठारे रोज काही करो ना। सोयाबीन कतरी बॅग पेरो तो, अन कर्ज बार भरो हे रो तो, गंजी पर लक्ष लागरो तो, काही को मार फुफारो। हाव, हाव। हाव, हाव, हाव। कर्ज बार भरो हे गो, काही को सोयाबीन कमी पिकरीच काही को, वो लक्षात काय। जा, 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 करतानी संत एक जाग प्रमाण दच रे। हा। शीश में भरा संत। शीश म्हणजे काय? शीश में भरा संत, नीर में भरा व्यवहार, सत्य में भरा सत्य वो जानता है भगवान। भगवान। भगवान कत मळच रे? ए भिया, हा। दूध, हा। दूधे माई। दूधेम घी कसे? मग तूच केरो छी काई? सांभळो। दूध, हा। दूधे माई। दही। दही। हा। दही माई। नुणी। नुणी, नुणी माई। घी। केर कंती? दूध कंती। दूध कतेती आय? भेसी कंती। भेसी कतेती आय? गोटा माईती। भेसी कतेती आवाज बा? भेसीर घर कोटा छनी ना। हानू बोलत छोराई। का? जतेती घर तवर वतेतीच की आहे। हा, हा। ई वळख करे करता। हा। अंगाडी ठाई जावं लागे आपणेन। वा, वा, वा। आणि ऊ ठाई जातानी, हा, हा। ओर पतो कळणा लागे रे। वा, वा। नाही जताणू पतो निकळे नी। हा, वताणू काई कळेवाळो छेनी। काई कळेवाळो छेनी नामो। वा, वा, वा। करतानी, हा। नाशिवंत देह जाणार सकळ, उच्चकळा खातो सावधान. अरे बापू चलो गो। चलो गो। ओर फोटो आता लागोच। वा, वा। तीन बेटा। हा, हा, वा। आणि बेटी कतरी बापून? ती बेटी। शाबास। असो पाच बेटारो बाप, हा। आतेती चलगो। शाबास। ई पुन्हा धकाईने हमारा अनिल को। हा। अरे माडी मळ जाय, हवेली मळ जाय, बिल्डिंग मळ जाय, एखादी फ्लॅट मळ जाय। हा, वा। पण बाप बाप पुन्हा मळेनी। मळेनी, मळे। अरे दी बेटीन तीन बेटान। हा। असो एक कवी वर्णन कीधो छ। हा। कोनी क? हा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी सागर, दिला तिने जीवन आधार. अशी दी वस्तू मळेनी भिया, हा। जेन याडी आणि बाप। वा, वा। अब कतराई तम प्रयत्न करो, याडी बापेर पुण्य वेगळच रे। शाबास। जेन कळच वोनच मळच। वा, वा। जना एक कवी केमेलोच। हा। याडी माझी। जे बाप बेटा सारू करच, वो याडी याडी कर सकेनी। हा, हा। सांभळो भी आता छे। याडीन फक्त आपण चुले कनेरी केरेचा। चुले कनेरीन काई कळत। आणि याडीन केरेचा, याडी जन्म दिनी, याडी जन्म ठिकल दिनी। हा। पण बापेन कतरा तकलीफ वच बापेन विचारो। वा, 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 वा। हा। बापेन जतरा तकलीफ वच वतरा याडीन वेनी। वेनी, वेनी। बाप कत कत ना बेटा सारू कोशिश कीधो य। वा, वा, वा। कोनी का? हा। बेटा सारू बाई धीरे। सेवा महाराज पूर्ण लुचू, आगे कार्यक्रमेन महाराज सुरुवात करे। सेवालाल भगवान की जय। बदल भला मा वाटलं जखमेप लगाला। पण डॉक्टरे कन जायती डर लागा। पण एक दन ऊपर आस पाळी आई। हा, वो नातेती उस्मानाबाद जायेर काम पडो। कशान रे? साटा काटेन। साटा काटेन पहिलो दन। हा, पहिलो दन जायरो। हातेम कोयता लेलो। हा। अन साटा काटू जातू जातू। हा, पगेन खरपा लागो। आंगेती मुसलमान चलियारो। आन मुसलमान केरो काका, कितना खून बहारा भले आदमी कलागो, धनुर्वात हो जाएंगी कलागो, दवाखाना कर ले। दवाखाना कर ले। हा, एन तो दवाखानेती डर लाग। येन लाग डर। हा, जना ई मनेर मनेर माय विचार करो। अरे भगवान। भगवान एन कु तो कु कु कलागो अब। अरे मार घर गोरमाटी तो म भलामा करन मंगा लेतो। मंगा लेतो। पण अब आगेती मुसलमान छ। हा, म जर मरा मराठीम रेतो तो बीबा केते तो कलागो। पण अभी मुसलमान हुड्यांगे ती चयन कुतरी काई कलागो। अब येन काई भलामार नाम मुसलमानेम आरो कोनी। आरो कोनी, गोरमाटीम भलामा कच कलागो। पण तर्क मारो। मारो। काई मारो रे? हा, गोरमाटीम भलामा कच कलागो, मराठीम बीबा कच। मराठी माई? बीबा कच। हा। अन मुसलमानेम बीबी केते दिवे कला। अंदाजी प्रश्न मारो। काई रे? चाचा, तेरे को मेरी इतनी कदर आरी कलागो, तुम्हारे यहाँ दो चार बीबी होंगी तो लाके दे दे कला। जना मुसलमान केन लगो बेटा। हाँ, तेरी कदर कर रहा कलागो, तू मेरी दो चार बीबी मंग रहा कलागो। का? आ शब्द न कळे तो। संताचे कोडे। एका विलांटीच्या आडे। संत प्रमाण लके। हा। पण विलांटीर लार लके तर। वा, वा, वा। ए मनक्या। हा। ओन ढुंटाणी काढ। वा, वा। हे देहेर उद्धार वच। शाबास। नाशिवंत देह जाणार, सकळा उक्षकात खाळो। सावधान। एक दन ये पर काळ छ, प्रत्येक तम बेसेवाळे पर काळ छ, कना झपट मार लिए। हा, पत्तो लागेनी। पत्तो लागेनी। वा, वा। अब काई तम आता आये छो, काळ काई घर मेले कोनी छो। कोनी, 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 कोनी। बस काळ काई एखादी मांडवाप छेनी। हा, एखादी झाडेप छेनी। एखादी पत्रेप छेनी। हा, एखादी शिलापे बेटो कोनी। प्रत्येक पुटेलार काळ छ। हा, हा। आणि संत के, काळाची उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडवेना माय बाप। त्यांना चित्र रेषा धरले जाय। हा, वा। ओर पतो छे रे भिया। शाबास। कारण अनुभवीन। हा, सर्व होयसीन। जेर जेर अनुभवेती। हा, पण जेर जको अनुभवेती वात बतायेर कोशिश करा। कोनी कर? हा। जितना चाहिए। हा, उतना ही बतलावे। उतना ही बतलावे। शाबास। गंगा पूर आवच नामदेव। हा। ऊ उतरे जको आपणेन मालम करेनी। करेनी, करेनी, आस्ते, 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 आस्ते गंगा ठाल वे जाव। आणि चढतुई बी। आपणेन कळेनी रे कना गंगा काठ छोडन चली जाव जको। ये सारू संत के। हा, हा। हा, संताचे कोडे। एका विलांटीच्या आडे। कोनी का प्रमाण दच। हा, वा। जत संतेरो आधार। आवे तो जीवेरो उधार। मार प्रमाण कूचू म तमने ना। हा। हमारो बापू कोवा बालक बकरा काटेती देव पावजाव काई करन। हा। पण मार देखता जेन अन्न ब्रह्मचारी कच, हा। जेन रेत पचामेलो छ, जेन विश्व पचामेलो छ। वा, वा। मार देखता वात कुटुंब आंध्रा माई। हा। रामराव बापू हपापूर टांडान गो। हा। अन वो बकरार भोग लगाय छ। शाबास। वो संतेन मालम छ। हा। आपणेन काई मालम छेनी। छेनी, छेनी। हमारो चापा भाऊ, माजी सरपंच साहेब आणि हमारे कनेती प्रेम देवाळो हमारो नाती भाई, एंदू सामुती 101 रुपया भेटी दच, धन्यवाद। संत शिवाय आपणेन हा, पर्याय छे। म एक वात करू छू प्रत्येक बेसेवाळेन। हा। तमार कन चांदी ये, पिसा ये, लता ये, माडी ये, हवेली ये, बेटा ये, बोडी ये, सेव ये, पण तमने सुख मळ कोनी। वाह। ध्यानेम रखाडो एक एक वात अनिल महाराजे। हा। तमने सुख मळेर जागा फक्त एकच छ। वाह, वाह। आणि ऊ जागा छ। हा। सुख मिळे संताच्या पायी। सुख मिळे संताच्या पायी। संतेर पगे कने सुख मळच। हा, आपणे घरे सुख छे रे भिया। तो पिसाती सुख छे, चांदी सोनेती सुख छे, बेटी बेटाती सुख छे भिया। नात्या पोतेती सुख छे। सुख जर मळेर भिया। हा, तो संतेर पगे कन छ। हा। पुचावे मार्ग जाऊनी. शाबास. चार मार्ग दकाय महाराज, चार मार्ग. हा. कपी, पिपली, मीन आणि वैद. शाबास. चार मार्गेम संत छ. हा. चार मार्गेम बी संत छ. पण हमेन मालम कना हो. हा. गीता भागवत करतील श्रवण अखंड चिंतन. विठोबाचे. हम जत्ता पुस्तक वाचानी. हा, हा. पण गत काई वी, आंधळ्या पुढे वाचली गीता. रातचा गोंधळ बराच होता. बरी कर. हा. ये माहित डुबरो छ. हा. संत काई काई माने दकाळो. हा. कोनी क? हा. पूर्वेती. एक बात के सकू छी बी, दशक महाराज, ओ बापू महाराज, दशक सांभळू, अन पण तमारो नंबर छ। आवी बोर्ड छपाई कशे सारू छ? कशे सारू? आणि हा। मग परमेदन पिक्चर देखेन गो। हा। तार भोजाईन लेगो। पिक्चर देखेन। पिक्चर देखेन। वोर भोजाईन लेगो। म्हणजे मार घरेवाळी। हाव नी, वोर भोजाई? हा। हा, तम दोई जणा महाराज अन महाराजणी दोई गे। दोई पिक्चर देखेन चलगे। हा। आणि वो पिक्चरेम एक गीत लागो। हा। मार घरे बाई खूपच पटो गीत। हा। कोणसो रे भाऊ? हा। गीत। गीत। हा, गीत। हा, म्हणजे कोणसो गीत छ? असो गीत रहू। हा, हा, हा। हम भक्कम पिक्चर देखे हाते, पण ई गीत लाभोच कोनी हमने। तम देखे कोनी पिक्चर? ई असो गीत तमने लाभो के नवीन निकळो छ, काई कीधो छ? पण असो पिक्चर माई गीत निकळो याडियो। हा। वो गीत जर सांभळ लिदे नी मार घरे बाई दुरुस्तच वेगी। वेगी? हो। चार्जिंगच वेगी काई? चार्जिंग। वा, वा, वा। आणि वो माई गीत निकळो। हा। क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खोया रे, जिसे पाना था उसको तो खोया रे, जिसे पाना था उसको तो खोया। क्या किया, क्या किया रे? क्या किया, क्या किया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया। जेन देखेन आये ते हम। हा। वो भूल गए। वाह। जेन देखेन मेला तो भगवान। हा। वो भूल गए। वो तो भूल गए ना। आणि ई देख रे छा। हा। ई मार टांडरी। हा। ई मार भेन। भेन। ई मार मासी। ई मार काका। हा। येन देखन भूल रे छा। हा। ई तो झंझोळी छ रे। हा, से लोई पियेवाळ छ राजू ये। हा, वो न देख। हा वा। सबका मालिक एक। एक। आणि ऊ कुण छ रे? हा। हा, हम केरे छा बाईनच मालक छ। हा। हाय फुफी, तमनेनच मालक छ, मनक्यान मालक छ काई? हा महाराज। शनी महाराज। हा, मनक्यानी मालक। एक दीन मुंडी हाला रे बा, एक दीन केनच छ काई को मालक। म्हणजे? एक एकेन झाला रे मुंडी हो। एवढी हला दिने। तमने नी छ मालम? हा? तोन छे काई? आपणे छे बा, तोन छे काय रे? राजू, तू कर लिदो? बापू तू मावरेवाळा? वा, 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 वा। हा। हुशार छे बा। तम बी। हम करानी हाते मालक। हम काई घरेम घोळ घालन बेसानी। म्हणजे का? मालक करेल घरेम घोळ धसत। म्हणजे केती? डबा नाळी नाळी होत। काई मालक करणो काई सोपा छ राजू? मालक करो। हा। जे ताणू मालक बणेनी। हा, वो ताणू ये जीवेर बी उद्धार वेईनी। एवढी तो संत के, धरिला पंढरीचा दोर, गळ्याला बांधूनिया दोर। एकदाच विदाऊट फरीची। हा। एक डाव गळेन बांध। बांधला पता सिंगेर हाटेन वाणी। पच्च कळत। नाही तो विदाऊट ढोर गदा गाठेम कुंडच बे ना। कुंडच, कुंडच। हा, वर पावती लेवण लागत पावती। हा। जताणू तम पावती लोनी। हा। वताणू। रोडेर आपणे टॅक्स मळेनी रे। करण। हा। आचो काम करन चलजो। बस। कसे सारू आयची? अरे काई करेवाळो छी? अरे विदाऊट फरे सारू आयची काई? जबे देनी नीलो। तम एखादी गाडी बेटो तो प्रायव्हेट मा। हावा। प्रायव्हेट गाडी बेटो तो नी। हावा। एखादी जीपेम बेसो तो भिया। हावा। अन आंगेती आरटीओ न आये द। हा। गाडी बेसरमेम। वा, विदाऊट गाडी। तमने बेसरमेम जायच काई? हा, हा। का लाल बोर्ड लगाय? वा, बोर्डेर गाडी। लाल बोर्ड लगाय ते तो अनिल महाराजेर घर आव। आव, आव, बोर्डेर घाटोच छे। नाम लक लकन बोर्ड पडेच। हा, अनसिंगा ते अकोला। वा, वा। अकोला ते पुसद। शाबास। पुसद ते शेगाव। शेगाव। बोर्ड लकी अनिल महाराजे घर। गाडी। पण तमने लाल बोर्ड करेच। हा? बेसरमेम जायचं ढूंढन काढो। वा, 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 वा। आणि एक दन बेसरमेम चल गे। चल गे। पावगे पछ। बे से मणक्यान हुबो तो बणा मेलो तनी भिया। बरोबर। आपणच केरेचा से मणक्यान हुबो। हुबो बणा मेलो भगवान। हा। सेन हात जोडेन दिनो छ। हा। भगवानेर नाम ले दिनो। दिनो छ। आडे कधीच छे नी। मस्तंग भजन चालू छे नी। हा। मस्तंग भजन चालू रे कोनी भिया महाराज? मस्त रे। पछ वो माडो चालगो कोनी? चालगो आडो। पछ हुबो येन आडे चाल रे चालिया। पछ आपणे भगवान बडा। एक दन कना धोको दे जाय पतो छेनी। ए फुफा। हा। ए मामा। हा। बरोबर छे नी? बरोबर छे, बरोबर। सोयाबीन काढन निकाल ठारे रोज काही करो। सोयाबीन कतरी बॅग पेरो तो, अन कर्ज बार भरो हे रो तो, गंजी पर लक्ष लागरो तो, काही को मार फुफार। हाव, हाव। हाव, हाव, हाव। कर्ज बार भरो हे गो, काही को सोयाबीन कमी पिकरीच काही को, वो भी लक्षात काही। जाता, जाता। करतानी संत एक जाग प्रमाण दच रे। हा। शीश में भरा संत। शीश म्हणजे काय? शीश में भरा संत, नीर में भरा व्यवहार, सत्य में भरा सत्य, वो जानता है भगवान। भगवान। भगवान कत मळच रे? ए भिया, हा। दूध, हा। दूधे माई। दूधेम घी कसे? तूच केरो छी काई? सांभळो। दूध, हा। दूधे माई। दही। दही। हा। दही माई। नुणी। नुणी। नुणी माई। घी। केर कंती? दूधे कंती। दूध कतेती आय? भेसी कंती। भेसी कतेती आय? गोटा माईती। भेसी कतेती आवा आता बा? भेसीर घर गोटा छेनी ना? हानू बोलत छोरा ई। का? जतेती घर तवर वतेतीच किया रे। हा, हा। ई वळख करे करता। हा। अंगाडी ठाई जावण लागी आपणेन। वा, वा, वा। आणि ठाई जातानी, हा, हा। ओर पतो कळण लागी रे। वा, वा। नाही जताव पतो निकळे नी। हा, वताणो काई कळेवाळो छेनी। काई कळेवाळो छेनी नामो। वा, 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 वा। करतानी, हा। नाशिवंत देह जाणार सकळ, उच्चकळा खातो सावधान। अरे बापू चलो गो। चलो गो। ओर फोटो आता लागोच। वा, वा। तीन बेटा। हा, हा, वा। आणि बेटी कतरी बापून? ती बेटी। शाबास। असो पाच बेटारो बाप, हा। आतेती चलगो। शाबास। ई पुन्हा धकाईनी हमारो अनिल को। हा। अरे माडी मळ जाय, हवेली मळ जाय, बिल्डिंग मळ जाय, एखादी फ्लॅट मळ जाय। हा। पण बाप बाप पुन्हा मळेनी। मळेनी, मळे। अरे दी बेटीन तीन बेटान। हा। असो एक कवी वर्णन कीधो छ। हा। कोनी क? हा। आई महादी मायेचा सागर दिला तिने जीवन आकार. आई महादी सागर दिला तिने जीवन आधार. अशी दी वस्तू मळेनी भिया, हा। जेन याडी आणि बाप। वा, वा। अब कतराई तम प्रयत्न करो, याडी बापेर पुण्य वेगळच रे। शाबास। जेन कळच वोनच मळच। वा, वा। जना एक कवी केमेलोच। हा। याडी महादी। जे बाप बेटा सारू करच, वो याडी, याडी कर सकेनी। हा, हा। सामळो भी आता छे। याडीन फक्त आपण चुले कनेरी केरेचा। चुले कनेरीन काई कळत। आणि याडीन केरेचा, याडी जन्म दिनी, याडी जन्म ठिकल दिनी। हा। पण बापेन कतरा तकलीफ वच बापेन विचारो। वा, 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 वा। हा। बापेन जतरा तकलीफ वच वतरा याडीन वेनी। वेनी, वेनी। बाप कत कत ना बेटा सारू कोशिश कीधो य। वा, वा, वा। थोडी का? हा। बेटा सारू बाई धीरे। वेगळी सेवा महाराज पूर्ण लुचू। आगे कार्यक्रमेन महाराज सुरुवात करे। सेवालाल भगवान की जय।